ले ना भावा, अतका बेरा हो गे हे, ये नोनी अभी सुते हे। अब मैं का करंव, शुक्रवार दिन हे, सब ला गोबर म लिपे बर पड़थे। आ ये नोनी का मैं, कस ओ, ए नोनी हो, अरे उठ ना हो। का होगे दाई? आ तो नहीं हो, ये बेरा तो सुते के हो। मैं सियान आदमी, बहारा, बटोरा, बर्तन, भांड़े, फेर तू अपना खाना बनावा। हैं? अतका रात दिन गोड़ ताने सुते हस, जवान बेटी के रहते मैं करता, तुमन ला अच्छा लगथे? जा ना बेटी, आज शुक्रवार दिन बेटा गोबर म सब ला लिपबो। जा, जा गोबर ले लाबे बेटी। कति जाओ? ए ना, वो राउत ना, देही घर बरदी ला लेके गए। जा, देही घर जा बेटी, जा। हाँ, ले। जा लेके आबे, हाँ? हाँ, ले। हाँ, जा, कल घर में इतनी रात बुतल गरम, जा बेटी, जा। दाई वो। दाई, का रे? खाना बना दे, मैं काम में जहाँ हो, काम के टाइम हो दाई। अरे बेटा, मोला ना तुमन कैसे मोर जी ला तुमन लेट डाल जाते चला का रे। एकरा के तोला कहा था, बिहाव कर ले बेटा, बिहाव कर ले। बिहाव करे का जब तक नोनी हावे तो काम बुता नोनी करे बुता करथे, ओ बुता करथे, अच्छा। काटे अंगरी में तो कुछ लगावे नहीं बेटी, देह पिरावत हे वो। तो मैं का करो कहा थे, हैं? तो बेटा, बनावत हो, ले बनावत हो, तब बुता जाबे ना। हाँ, बुता जाबे, तो किंदर के जा ना बे। हाँ, वो। किंदर के थोड़े आ। नहीं, आओ, नहीं, नहीं, आओ, कमाए क्या हो? हाँ, तो जा, बुता जाबे, मैं जल्दी बनावत चल, जल्दी बना, मैं आप हो। अरे, अरे, ये साले बलही दमत रे। अरे, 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 कहाँ भागी साले है रे? अरे, अरे, ये साले बलही है। ए गा राउत, गोबर बर बता तो गा। अरे, ते गोबर बर आहस वो? हाँ, त नहीं दिखत का गा? गोबर बर तो आए हन। गोबर बर आहस? हाँ। ते काका टूरी अस किथों वो? काबर गा? मैं गोबर भी नहीं आया, 15 दिन तक ना बताया हूँ का गा? नहीं, काका लड़की हस, ते पूछत रहे हो वो? मोर ला नहीं जाना। नहीं जाना तो पगली। तो काबर बताहूँ गा? गोबर भी नहीं आया, चलो बता गोबर ऐसे करना। ते गोबर ला मत, गोबर ला मैं ला लाके तोला दे दूहूँ, तहन ते अपन घर ले जाबे ते ह। त कैसे लाके देबे? ले त का होगे, तोर गोरी नारी दिखत ह, तोर हाथ सना जाही ना पगली, ते का मत टेंशन करत हस। नहीं, मैं गोबर ला उठा लेत हूँ। ऐसे का? त? बिल्कुल मैं बताहूँ तोला गोबर ला ना, तहन ते अपन घर में धर के ले जाबे, हाँ? लेन बतान का दाई गारी दी कति अरे हाँ, ये तेला बताहूँ वो, हाँ? गाय गरु चरत हे, हागेच नहीं हे, त कम लौड़े में कोचों में फेंक लेता हागी। कोरवा सन गोठियाथस। अरे बने गोठियाथों पगली, त इही कर रहे रहा, हागी ना गोबर, मैं ला लाके तो बता चल। ले, ले, जल्दी बता, हाँ, दाई गारी दी। ले इही कर रहे रहा, मैं देखथों, कदे घर मगर। ले दादा, जात हों, दे मेर बइठ जात हों छाँव मा, बहुत धूप लागिस, ओखर गोबर के बतावत ले, बइठ जात हों। माँ कसम भाई, ये टूरी इतना साले शादीशुदा हो गए, तेकर ते टूरी नहीं, माँ कसम जमाई दे रहितेंव रे, लेकिन टूरी नहीं लाते। चल गोबर देख लेथों भाई। तोला देखे बर का मैं जतन करथंव, तोला देखे बर। यार, क्या लड़की है यार, लेकिन एकर कर कैसे बात करो? आइडिया। का मंझनिया कतका घाम में कना का करत हस वो? तोला का करे बर? नहीं, पूछत हूँ भाई, इतना दोपहर में एक अकेली लड़की मेर बैठ के ना का करत है बोल के देखे तो आ गया मैं। गोबर बीने आए। गोबर बीने ला आए हस? ते गोबर बीनथस वो? त कैसे नहीं बीन सकंव का? नहीं बीन सकथस, लेकिन तभो ले इतना अच्छा विश्व सुंदरी टाइप के दिखत हस, गोबर बीने पर तो थोड़ा से। त कैसे गा? सुंदर दिखत हन त गोबर नहीं बीन सकंव का? हमर दाई भेजे गोबर बीने। वो थोड़ा से पानी चाहिए रहिसे, वो गला एकदम सूख गया ना, धूप से आत हंव तो। वैसे तोर नाम का है? काबर? नहीं, तो सिर्फ जनरल नॉलेज बर पूछत रहेंव। नहीं बतावंव गा, मोर दाई गारी देथे। तो तोर दाई थोड़ी जानही, तो मोर नाम ल बताबे त। कैसे नहीं जानही, बता दे कोनो। त मेर कोनो भी तो नहीं है, त ते चुपचाप मेर अकेला बैठे हस, नाम ल बता दे। वैसे तोर का नाम है? मोर नाम वैसे है गुलशन यादव। मोरो रागनी यादव। अरे यार, सगा अस का वो? हाँ। तब तो हमर दोनों झन के अच्छा बन जाही लगत हे। मैं ना पढ़ाई करत हूँ चकरभाठा में, तो वहाँ से ना आत हूँ तो देखेंव ना तो अच्छा दिखत रहिस, तो थोड़ा से मोर बात करे के मन होइस ना, तो मैं रुक गे रहेंव। अच्छा सुन ना। का? मोबाइल चलाथस? नहीं। अरे, ये साले टूरी ल मेलहात रहे हंव, हैं? साले मोला भाव नी दिस ये टूरी ह। अब ये कोन टूरा सन, साले लफाड़ू सन हंस हंस के गोठियात हे, बतात हे रे। नहीं चला। आजकल तो लइका लइका मन करा मोबाइल हे, तोर करा मोबाइल नहीं हे। चलाथंव, लेकिन दाई ला लुका के चलाथंव, दाई जानथे त भारी गारी देथे। त नंबर तो देतेस कहत रहे हंव। नहीं। दे दे ना नंबर। काबर गा, परेशान करबे त? अरे नहीं परेशान करंव, नंबर दे। अउ कोनो ल झन बताबे। हाँ, कोनो ल नहीं बताओं। ये दे, फोन लगाबे। फोन लगाहूँ त उठाबे ना? हाँ। पक्का ना? पक्का उठाहूँ। हाँ, एमे तो मैं जात हूँ ना। हाँ, ठीक है। बाय बाय। फेर कब आबे? फेर कब मिलबे? फेर कब मिलहूँ? चल ना, मैं तोला फोन करत हूँ। पक्का फोन करबे ना? हाँ। ठीक है। हाँ, ठीक। अरे, अरे वाह, आय, वाह, बाय बाय तक करत हे। रा, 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 ये साले कैसे करथे रे? कैसे नहीं दिखत हे? उस मेर बोले रहे हूँ, आए बर, अभी तक नहीं दिखत। इतना टाइम है। कैसे इतना टाइम आत? गाड़ी पंचर हो गे रिहिस ना, तो पैदल आत हूँ। गाड़ी पंचर होही, झूठा। तोर बिना नइ सुहावे घर बारी, सुन्ना लागे मन के महल। काबर दुरिहा भागथस? हैं? कैसे एकदम जी ना धकर धकर करथे वो, तो तीर में आथस त। तोला पसंद नहीं हो? नहीं, वो पसंद तो बहुत करथंव, अउ तोला सही सही बताओं ना, तो अब्बड़ मया करथंव। महूँ बहुत मया हो गे तो। लेकिन हाथ रख ना पाओ, डर भी लगथे ना कि पहली बार कोई लड़की कना ऐसे बैठ के बात करथंव। अउ कोई देखत होही त मोर दाई ल बता दे। त इहाँ मंझनिया कन कोन तोर दाई ल आही वो बताए बर, तइसे बोलत हस। त मैं गोबर बिने आए हंव कहिके बहाना मारे हंव, ये सब देखही त मोर दाई ल बता दे, मोर दाई भारी जंगाथे। तो बताही त बता दे ना, हम बिहाव कर लेबो। नहीं, हम नहीं करन। काबर नहीं करस? ते मतलब मोर करा मया नहीं करस का? मया बहुत करथंव, लेकिन अभी अभी मिले हन, जानत हन, त कैसे बिहाव के डिसाइड कर देबो? तो का हो गे? कोई अगर बता दिही, कोनो देख लिही, त बिहाव कर लेबो। हाँ, त सुन ना। मैं ना तोर बिना रह नहीं सकंव, पता है? अउ मैं ये जनम का अगर 10-15 जनम भी लेना पड़ही ना, त मैं तोर साथ नहीं छोड़ंव। महूँ नहीं छोड़ंव तोर साथ। एके साथ जीबो मरबो, ठीक? हाँ। ए, ए, बछिया, ओ खैरी वाले देखे हो का, पूछत रहूं। दे डहर गे बाबा। कति गिस हे? देती, देती बर। बछिया ले, बछिया, बछिया। बछिया, तो कल एक टांग ले, एक खड़ू ही नहीं। हाँ, हाँ, हाँ। दे डहर गे। हाँ। हाँ, मोर घर जाथे। तोर घर जाथे? हाँ, मोर घर जाथे। अरे देख ना का कर ली, देख लेबो। ले चल ठीक है, तभी घर जा, मैं भी जात हूँ ना। अब कुछ भी फोन, मैं तो फोन करूँ, ठीक है? बाय बाय। हाँ। ये साले हा, हाँ? मैं मोर बर तुकत रहे हूँ, अब ये है, कोन टूरा सन ये है, तुक डरिस रे, राह ले ली। अब तो एकर मजा ल मैं बतात हूँ। घर में जाके ना ये टूरी के दाई ला कर शिकायत मैं ह करत हूँ। रुक। नोनी? हाँ दाई। त कैसे तोला देखत हंव फर्र मंझुरहा बैठे रहथस, मुड़ का उंधियाए, का बात है बेटी? कुछ नहीं दाई। त कैसे तैं मंझुरहा, चाबू का तो चन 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 करत हस, का होगे तोला? का मधुआ धरे हे तोला? कुछ नहीं होता। कुछ लो पता है, तबीयत खराब है के तैसे लागत है, त ओही हिसाब से डॉक्टर लंग लेते हो करते, त कुछ लो बताबे नहीं करत दाई, त मैं का करिहूँ हो? दाई, मोला एकदम कैसे लगत हे, मोला मैं अंदर जात हूँ, आराम करूँ। कैसे लागत है बेटी? अच्छा नहीं लागत दाई। ले त जा आराम कर, जा, जा मैं खाना उना बना। हाँ, बना देते हैं। ए दाई, दे बाल्टी दे जल्दी से, बाल्टी दे दे वो। हाँ। हाँ। दे, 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 दे। रहा लैली, ये बात ल त ना, आज दाई कर पक्का बतला देथंव। ये दे, ये सुन तो दाई। का बेटा? कहीं चीज ला जानथस कि नहीं जानस दाई? का बात है, नहीं जानंव बेटा। नहीं जानस? हाँ, हाँ। देख, मोर नाम झन बतलाबे दाई। हाँ, ले बता। तोर टूरी ल तें गोबर छेने बर भेजथस तें, हाँ? हाँ। अउ कोन टूरा संग, हाँ। कोन जनी टूरा ल महूं नहीं पहिचानंव। हाँ। वो एक झन टूरा आथे गाड़ी में, ओकर संग हंस हंस के, हंस हंस के, चिपक चिपक के गोठियाथे बताथे दाई। देख, मोर नाम मत बतलाबे दाई मैं। तभे टूरी ह बेटा हथुआ हे बेटा। हैं? कुछू तो बतावे नहीं, पूछा। हाँ। कैसे लागथे बेटी, कैसे मुंह ला उंधाए के, का हो गयो? नहीं बतावे। अब मोर काम हे दाई बतला देना। हाँ, है ना? हमला समझा। हाँ। हम थोड़ा सावधानी रहा। हाँ, हाँ। नहीं। अउ सुन ना दाई। हाँ। सुन ना दाई। हाँ। अब तें जवान हो गए तो छोकरी हा। हाँ बेटा। अंते तंते कोई दिन भाग भूगी जाही, अउ आए बर तो महूं रहतेच हंव, त अइसे कर ना दाई, मोर संग कर दे वो शादी ला। अरे भगवान, कैसे बोलथस रे? अरे मजाक करत रहेंव भाई, मजाक। ले, दूध ला। हाँ, जा, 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 हाँ, दूध ला बेटा। हाँ। एती का झांकत हस? एती आ तो तैं। आ ना। का हो गे दाई? कुछू ला पूछत हंव त बौखलाय बइठे हस। अब तोला आने आने बात सुनत हंव त कइसे करिहंव बेटी, मोर सियान आदमी म मोला दगा परवा हव। अब का का सुनत हंव? तोर भइया ह सुने नइ हे ओला। ले तो ओहा दे तोर हाल बेहाल कर दिही। तोला घर ले निकलना आज ले बाद एक दिन तोला बाहर म निकले नइ दंव। जाबे कहूं त मोर संग जाबे। अकेला तोला जाए नइ दंव, घर म रही, मैं जो भी बाहर के बुता कर लेहूं। चल घर म घुसा। एती ओती, एती ओती किंदरत हस। ए दाई, ए दूध ले। हाँ, दे। ले मैं जात हंव। हाँ। हाँ। यार, फोन कइसे नइ करत हे? अभी तक तो फोन कर डालथे मोला तीन चार पाई। आज का हो गे यार? हाँ, आ गे, आ गे, आ गे। हेलो। हेलो। हाँ। हाँ जानू। बता ना, वो तें कइसे अभी तक नइ आए हस? मैं तोर कब से बुलाए हंव। हमर घर दूध दुहे आथे ना राउत। हाँ। तेन ह दाई ला सब कुछ बता दे हे। वो जिन दूध देखत रहिस राउत तेन ह? हाँ, हाँ, त मैं ना अब आज के बाद तोला फोन नइ लगावंव। हाँ। अब मैं तोर कना नइ मिल सकंव। नइ मिल सकच? ना, हाँ, दाई बहुत गारी देथे। रुक ना, राउत के ना मैं मजा ल बतात हंव अभी। हाँ। हमन ला कोई नहीं अलग नहीं कर सके रे, रुक जाओ, राउत ना अतना मार मारहूं, अतका मार मारहूं ना, तोर ओखर नानी याद आ जाही। हाँ, धुन आबे, पूरा दाई ल बताए हे आके, पूरा एक एक ठन बताए हे। ले, ठीक हे ना जानू, फेर मैं जात हंव, राउत ला अच्छा मारहूं, हैं? हाँ। बाय बाय। बाय। I love you. I love you too. ले रखत हंव। हाँ। साले राउत, तोला बतात हंव बेटा। अरे, अरे, ये बलही कति जाही रे? अरे, हर्र, आ, आ, हर्र। ए राउत, उठ तो। हाँ? उठ ना, उठ ना। उठ। का? का? मोला एक बात बता। हाँ। मोर जानू घर में तें जाके ओहर कइसे ओखर दाई बता देस कि हमर मन के लफड़ा चलत तेला? मैं कुछ नहीं बोले भाई। नहीं बोले हस? नहीं बोले भाई। त का लबारी मारही हो जी? अरे मैं बताए, अरे मैं काकरो बारे में शिकायत नहीं करे हंव यार। नहीं करे शिकायत? नहीं, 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 नहीं करे हंव भाई। बेटा, तें ना शिकायत करे। आज ना एला तोला सोटे बिना मैं छोड़ंव नहीं, देखबे। अरे, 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 मैं काबर? हाँ। जब मोला बताइस ना, हाँ। तो मोर कसम मोर खून अतका बुरा खौल गिरिस, अतका बुरा खौल गिरिस हे, अउ मैं तावे ताव में, तावे ताव नहीं। अरे। पीटे बर आए हंव तोला। नहीं, मैं कुछ नहीं करे हंव भइया, मैं कुछ मोला फोन करके रोज रोज बताइस ना यार, हमर हक राउत बतावे के नहीं बोल। ये दाई वो, ये दादा, ये दाई, ओ हाँ, अरे छोड़ो भाई वो, ये दाई, ये दादा, ये दादा, ये मत। अरे, का, का, का मार दे लगत? ये देख ना भाई, जबरदस्ती बोल। एमन कोन हे यादव? अब महूं नहीं जानंव भाई कोन हे तेला। अउ जबरदस्ती आके मारत हे मोला। अरे ना, सुन ना, अपन बइला बर आ रहे हों गा, लेवाल आए मोर बइला के तेकर बर। हाँ, हाँ। मारत काबर हे मन यार? कार मारत हो जी? पूछ ना जी, पूछ ना। मैं बतात हंव। हाँ। ए गांव म एक झन मोर, मतलब, होने वाला पत्नी हे गा। अच्छा, अच्छा। जेकर करा मैं बड़ मया करथंव। हाँ, हाँ, वो हाँ। मोर करा बड़ मया करथे। हाँ। त इही मेर हमन मिलथन अक्सर गा। हाँ। त वो दिन ए राउत ह देख डरिस हमन ला। हाँ। अब ए ह देखिस तहन ओखर घर में जाके ओखर दाई ल बता दिस। अब वो बिचारी के निकलना उकलना सब ल बंद कर दे हे। बंद कर दी। सुन, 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 सुन। सच, सच के, सच, सच बताते, बताए नहीं। हाँ? बता, सच, सच बता ना भैया, बता ना। बता हे। तैं ओकर दूध दुहे जाथस का? हाँ, दूध दुहे बर जाथंव भाई। सुन ना, एक काम कर। हाँ। तोला गलत ल मारही, मैं जहाँ पे मिलना। हाँ। तैं एकर काम ल तैं बना। हैं? एकर काम ल बेचारा के तैं बिगाड़े हस, अब तहीं बना। मोर जो हे बुद्धि भाई, एकर काम ल तहीं बिगाड़े हस। हाँ, हाँ। एकर घर में जान रहे। हाँ, हाँ। लड़का ल चिन्हे नहीं हे। हाँ। अपन जगह में यही भेज देबे। हाँ, हाँ। हैं? बनाओ भाई, बनाओ। बनाओ, ठीक है? हाँ, चल, ठीक, अच्छा। तो चल, चल, अभी घर चलते हैं। हाँ। फोन करके ना एला, तो ओती पहले मिल ले, का हे, कैसे, ओकर बाद फिर भेजबो। हाँ, हाँ, चल, भेज देबे, ठीक है भैया? हाँ। माफ कर दे घर बर, हाँ। माफ कर दे। ले चल। मोर बैला कती हे? हाँ, वो दे, वो दे ना बैला। अच्छा, अच्छा, सुन ना। हाँ। कल शाम के ना, वो जावे मत देबे, घर ले आबे। हाँ, हाँ, चल, चावल बेचूंगा ओला। हाँ, हाँ, ले ठीक है? भैया। हाँ, हाँ। ले, बन जाए भैया। हाँ, हाँ, बन जाए। ए दाई। का बेटा? ए, सुन ना दाई। हाँ? मैं हा एक शादी में जाहूँ, हाँ। संझा बेरा नहीं आ पाहूँ। हाँ। मैं हा दूहे बर, हाँ। त मोर चेला हे ना, हाँ। ओला मैं भेज दूहूँ दाई संझा बेरा, हैं? ले ठीक हे, दूध दूहना जरूरी हे। हाँ, मोर चेला भेज दूहूँ मैं। हाँ, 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 बेटा, हाँ। बताए पर खास करके हाँ, हाँ, ले, ठीक हे, हाँ, हाँ। ले मैं जात हँव। हाँ। हाँ। दिखत नहीं दोनों, दोनों। जयराम भैया, जयराम। जयराम, जयराम, मत कर, सुन ना। हाँ। ए, ओहू ल बुलाए लड़का ल मैं। हाँ, हाँ। अउ आते होही ओहू मन। हाँ। तोही ल देखत रहे यादव। ऐसे का? हाँ यार। हाँ, हाँ। चल ले, आन दे ना, आतेच होही ओहू। यार। चल ना बे, बिकट टाइम लगा दे, जतका टाइम हो गया यार। आवत रहो ना घर में। तोरो यार, भूख। ए दे भैया मन हवय। सुन ना, ए यादव, का प्लानिंग करे हस? ये मैं प्लानिंग ए करे हूँ, पूरी दाई का, हाँ। मैं शादी में जात हूँ, हाँ। त मोर चेला हा, हाँ। चेला ही दूध दूहे बर, हाँ। मोर चेला ल भेज दूँ। हाँ। अब कोई भेजस बेटा, मोला दूध से मतलब हे कि किहिस हे, हाँ। त तोर काम ला मैं बनात हूँ, हाँ। ते संझा बेरा ना, ते जैसन तोला जैसे करना हे, वैसने कर लेबे भाई। अरे बहुत, बहुत अच्छा, मौका एके पीछे की एके घाव मौका हे, ओमे का करबे, का धरबे, हाँ। तेला ते जान, ते जान। बाद में मोला दोषी मत ठहराबे। हाँ, हाँ। ठीक हे? एक ड्रेस इसने चाहिए? हाँ, चल देना, चल देना। चल दी ना? हाँ, चल, ठीक हे। ठीक हे? हाँ। देख, मोर नाम मत बता। हाँ, हाँ, नहीं बताना। चल, ठीक हे। चल दे ना। शाम के ना, शाम के ला मैं घर वाला ना मैं दिखा दूँ। हाँ, हाँ, चल, चल, ठीक हे? हाँ। ओके, ओके, चल, चल, हाँ। ठीक। चल बे, चल, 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 चल। सुन ना भाई, तई घर हरे? तई घर हरे। अउ मैं यहाँ से मैं निकलत हूँ, मैं वो देखी चिन्ह डरही। हाँ, हाँ। अब तोला नहीं चिन्हे, बाकी कैसे करना, का करना हे, तय जान। बना लूँ मैं। बाद में पार्टी देबे बेटा। हाँ, हाँ, हाँ। ससुराल हरे। हाँ, कर लेथों। कोनो हाँ का वो? ए, दाई, कोनो हवा का वो? कोन हे बेटा, कोन हे? ए, राउत नहीं, मोला दूध दूहे भेजिस ओखर चेला हरों मैं। बाबू राउत आथे तेकर चेला? हाँ, वो बिहाव हम कहीं गे थे वैसे कि ना? हाँ, चेताइस, चेताइस। हाँ, तभे आ रहे हम, देन दा बाल्टी दाई। हाँ बेटा, हाँ, हाँ, हाँ। ये ले। हाँ, कति डहर हे कोठा? मोला अकेला दुहत नहीं बने। कैसे? बछरू धरे पड़थे ना एक झन ला। त अउ कोनो घर उर में होतिस ते, नहीं तो फिर तहीं चल। काला कहाँ बेटा, मैं बेटी के बूता करत हँव। हाँ। काला जोगर हे, काला जोगर हे। ए, कतिक नोनी हो? ए, नोनी। आ दाई। एती आ। आ ना। ए, बाबू हा गाय ला दुही, कैसे चौपट? गाय ला दुही, त बछरू ला जा थोड़ा पकड़ दे। हाँ। हाँ, जा। ले जा। देखिस मोर कमाल ला। हाँ। चल। कैसे आया तो? हैं? कैसे आया? तोर करा मिले बर आहों, कैसे आया? चल। बैठ, बैठ। सुन अब, मैं हा यहाँ कोई दूध दूहे बर नहीं आया हूँ, समझे? और राउत ला जाके ना अच्छा से सबक सिखाए हूँ, तब फिर वो छुट्टी मारिस हे, अब मोला बोलिस तैं जा बोल के। अब मैं कहत हूँ, अब हमन भाग चलत हन, बिहे ले। कैसे कहिथस तैं भाग जाबो कि दाई गारी दिही? अरे यार, तो हमेशा कुछ भी बोल, खाली दाई गारी दिही, दाई गारी दिही, तो दाई गारी ही दिही ना, मारही पीटही थोड़ी ना। अब एक हम वैसे भी बर बिहाव शादी हो जाही ना, तहन तोर दाई अउ तोर भाई हमन करा खुद आही कि चला बेटी दमांद हो, घर में खुसर जाओ, समझे? अब अइसना नहीं होइस का गा? अइसना नहीं होय त साल भर के बाद में आबो, रखीच हे। तोरो घर के मन रखही, मोरो घर के मन रखही। अब तैं भागना हे कि नहीं भागना हे, चल बता भाई, अब मैं नहीं जाना हूँ। नहीं जाना। जाबे ना? हाँ। पक्का जाबे ना? हाँ। चल तो फिर। और दूध ला? अरे यार, फेर दूध ला किथे। अरे मैं दूध दुहे बर नहीं आए हँव, वो बाल्टी ला मैं छोड़, मेरे चल, अभी असन मौका हे, कोनो आ जाही ना, त निपोर नहीं भाग पाहूँ, जबरन के फेर मोला गाय ल दुहे चला पड़ जाही ना, सही। चलो, चल, चल। हाँ, चलता हूँ। चल। दाई! ए दाई! काय ला? ए दिया! का हो? इतिया! काय? कहाँ तोर टूरी कहाँ? टूरी कहूँ मेर होही। वही मेर नहीं हे। का? वो टूरी डौका धर के भगा गे। भगा कैसे, कैसे बोलता? हाँ, भगा गे, मैं देखे हँव। कहाँ मेर? अरे, वो रोड तरफ गाड़ी में बैठ के भाग गे। सही बेटा। कहाँ हे? तो टूरा कहाँ हे? आज कहाँ जी? इतिया। कैसे गोठियाथस राउत? कहाँ हे? तोर बहिनी कहाँ हे? साला गोठियाथस। तोर बहिनी कहाँ हे? वो बहिनी कहाँ हे? गोबर छेना बीने ला। गोबर छेना बीने ला? हैं? अरे तोर बहिनी हे, डौका धर के भगा गे रे बाबू। बे साले राउत, कैसे कैसे गोठियाथस? अरे मैं देखे, अब मोर काम हे बतला देना, तुमन कुछ भी करो। भाग गे डौका धर के। अच्छा, अच्छा, ये बता। हाँ, हाँ। ये तोरे हाथ हे। एकरे हाथ हे। हाँ, एकरे हाथ। तहीं, तहीं भगवा रे। भगवा रे। हाँ, हाँ। तहीं भगवा, भगवा रे।